नेवाः समुदाय दुने बिस्कं पहः वःगु जाति उदाय् जाति। थ्व हे उदाय् जातिया म्हसीका, उदाय् गतिविधि, उदाय् व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा दुथ्याःगु ज्याझ्वः। उदाय् समाजया न्ह्यब्वया थ्व खः उदाय् सः। न्यनेगु ल्वःमंकादी मते। उदाय् वर्गयात इनाप। तच्वया वइच्वंगु विधि व्यवहारयात क्वपालेगु निंतिं सकल उदाय् वर्गयात थुगु बुँदा न्यंकाच्वना। सकसिनं थुकियात नाला काइ धइगु भलसा कयाच्वना। विधि व्यवहार धइगु उदाय् परम्परा, सभ्यता व संस्कृतिया चिं खः। यानाच्वनागु विधि व्यवहारयात अर्थ थुइकाः संस्कृति व परम्परा ल्यंका तयेमाःगु ल्यंका तयेगु, म्वाःगु त्वःता छ्वयेगु याये। माःमाःथाय् परिमार्जन याना वने। शुद्ध उदाय्‌तय्‌गु विधि व्यवहारयात संरक्षित याना तये। आधुनिकताया नामय् विकृति मयाये। ई कथं न्हू पुस्तायात ल्वय्‌क नालाकाःगु न्हू व्यवहारयात नं परम्परा रीति मस्यंक नालाकाये। उदाय् समाज आर्थिक रूपं मिश्रित समाज जूगुलिं सकल उदाय्‌तय्‌सं हरेक आर्थिक वर्गं नं नालाकाये अःपुगु कथं नियम दय्‌के। व्यवहार यायेबलय् सम्पन्नताया आडम्बर मवय्‌के। अनावश्यक आर्थिक भार वइगु ज्या मयाये। मचा बुसांनिसें इहिपाः तकया व्यवहार फुक्क हे लसताया ज्याखँ जूगुलिं लसता प्वंकेगु नं मनूया स्वभाव खः धइगु लुमंके। थौंया ई ल्वय्‌क ईया बचत यायेकथं ज्यूथाय् तक अःपुक व भचा इलं गाकाः विधि व्यवहार क्वचाय्‌केगुपाखे बिचाः याये। मृत्यु संस्कारया झ्वलय् खादा मछ्यले। उदाय् समाज ज्यासना पुचःया 2082 साल पुस 10 गते बिहिबार च्वंगु नियमित मुँज्याय् झीसं छ्यलाबुला याना वइच्वनागु खादाया बारे नं सहलह ब्याकेगु ज्या जूगु दु। थुकथं मुँज्याय् सहलहया झ्वलय् खादा अशुभ ज्याखँ अथवा मनूत मृत्यु जुइगु बखतय् दिपय् वनीबलय् सीम्हया द्यःने तयेगु ज्या थौंकन्हय् जुया वइच्वंगु खँ ल्ह्वनेगु याःगु दु। थुगु इलय् थौंकन्हय् आपाःसिनं खादा ज्वना वयेगु चलन थें जुया वइच्वंगुयात आवंलि चलन चल्ति महयेगु निर्णय याःगु दु। न्हापा न्हापा म्ह्याय्मस्तय्सं सीम्हया द्यःने फांगा तयेगु चलन दुगु खः। उकिं खादा धइगु उदाय्‌तय् परम्परानिसें वःगु मखु धकाः धाःगु दु। थौंकन्हय् फांगा तयेगु चलन मदया वने धुंकूगु अवस्था ब्वलना वइच्वंगु दु। थुकथंया अवस्थां यानाः मज्जि मगाःपिं म्ह्याय् मस्तय्सं जक खादा तयाः मेपिं सकसिनं खादायागु सट्टाय् थःगु श्रद्धा अनुसारं ध्यबा, स्वां छायाः मदुम्हय्सित चाःहिलाः सुगतिया कामना याये धइगु खँ समाजं क्वःछिउगु खँ उदाय् समाज ज्यासना पुचःया दुजः रत्नकमल कंसाकारं उदाय् सःयात धाःगु दु। थुकथंया ज्यायात झी सकसिनं नाला कयाः न्ह्याका यंकल धाःसा वातावरणयात नं यक्व यक्व तिबः जुइ धइगु समाजं आशा काःगु दु। नेवाःतय्सं अनावश्यक थाय् नं अर्थ हे मदय्क न्ह्यागु ज्या याना हयेगु प्रवृत्ति जुया वइच्वंगुलिं थःम्हं न्ह्याकागु ज्या गुलितक पाय्छि खः धइगु खँय् नं हेक्का तयाः न्ह्यावनेमाःगु सः थ्वय्का हइच्वंगु दु। ज्वजलपा, ज्वजलपा, ज्वजलपा। युट्युब च्यानल व फेसबुक पेजपाखें न्यनादियाच्वंगु ज्याझ्वः उदाय् सःया एपिसोड 408च्यागूया जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापित। व उदाय् सः टिमपाखें ज्याझ्वः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त दुनुगलंनिसें हनाबना नापं लसकुस यानाच्वना। न्ह्याबलें थें थौंया ज्याझ्वःया शुभारम्भ थ्व न्ह्यइपुसे च्वंगु बांलाःगु सुलुबुलु धाःगु म्यें नं यानाच्वना। चखुंचा चिरचिर, बखुंचा घुरघुर, चखुंचा चिरचिर। चखुंचा चिरचिर, बखुंचा घुरघुर, चखुंचा चिरचिर। चुलुबुलु चन्तल चखुंचा छम्ह स्व, जिमिथाय् कसे जुवाः ले। चुलुबुलु चन्तल चखुंचा छम्ह स्व, जिमिथाय् कसे जुवाः ले। रुचु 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 ग्वाइकासां मितय् थें, कुलि हिसि दय्कासां नं हाला ले। चुलुबुलु चञ्चल चखुंचा छम्ह स्व, जिमिथाय् कसे जुवाः ले। लुचु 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 ग्वाइकासां मितय् थें, कुलि हिसि दय्कासां नं हाला ले। चुलुबुलु चञ्चल चखुंचा छम्ह स्व, जिमिथाय् कसे जुवाः ले। लुचु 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 ग्वाइकासां मितय् थें, कुलि हिसि दय्कासां नं हाला ले। चखुंचा चिरचिर, बखुंचा घुरघुर, चखुंचा चिरचिर। चखुंचा चिरचिर, बखुंचा घुरघुर, चखुंचा चिरचिर। थ्व न्ह्यइपुसे च्वंगु बांलाःगु चुलुबुलु धाःगु म्ये धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापितपाखें दुनुगलंनिसें हनाबना नापं लसकुस यानाच्वना। झीगु थ्व ज्याझ्वः उदाय् सः न्ह्याबलें बुधबार थ्व हे युट्युब च्यानलं अपलोड जुइगु जूनिं झीगु थ्व official YouTube channel like, share व सब्स्क्राइब यानादीत इनाप यानाच्वना। अथे हे थ्व हे लिंक झीगु फेसबुक पेजय् नं शेयर जुइगु जूनिं झीगु अफिसियल फेसबुक पेज नं लाइक व शेयर यानादीत इनाप यासें आः धाःसा झी ज्याझ्वःया दकलय् न्हापांगु भचा हाकःगु दिपापाखे वने। दिपा धुंकाः थौंया ब्वत न्ह्याके। थःगु नुगः म्हसीकादिसँ। स्वस्थ नुगःया निंतिं थ्व खँय् बिचाः यानादिसँ। बीएमआई, बडी मास इन्डेक्स, कम्मरया नाप, ब्लड प्रेसर, कोलेस्टेरोल, ब्लड सुगर, नुगःया गति, व्यायाम। निःशुल्क परामर्शया निंतिं हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 निसें 6:30 तक। कन्सल्टेन्ट कार्डियोलोजिस्ट डाक्टर स्मृति शाक्य, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. थःगु जलस्यें किडनीया बारे सीकादिसँ। निःशुल्क परामर्शया निंतिं हरेक शनिबार सुथ 7 बजे निसें 9 बजे तक। फुक्क टेस्टया निंतिं 25% डिस्काउन्टया व्यवस्था नं दु। कन्सल्टेन्ट युरोसर्जन डाक्टर सञ्जेश भक्त श्रेष्ठ, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. जँ स्याःगु समस्याया जाँचया निंतिं निःशुल्क डाक्टर परामर्श हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 ई निसें 6:30 ई तक। प्रोफेसर डाक्टर रविन्द्रलाल प्रधान लिसे। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. थ्व चिचाहाकःगु दिपा धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त ज्याझ्वलय् लसकुस यासें आः धाःसा झी ज्याझ्वःया दकलय् न्हापांगु ब्वपाखे वने। थौंया दकलय् न्हापांगु ब्व खः उदाय् व्यक्तित्व। झासँ झी सहकर्मी मय्जु लोचन तारा तुलाधरजुपाखें थौंया उदाय् व्यक्तित्व न्यने। ज्वजलपा सकसितं। उदाय् सः न्यनाच्वनादीपिं सकल न्यनामिपिन्त थुगु ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। झीसं थौंकन्हय् विभिन्न क्षेत्रय् थःथःगु कथं योगदान बिया वयाच्वंपिं उदाय् व्यक्तित्वपिनिगु म्हसीका न्ह्यब्वये यानाच्वनागु खः। थ्व हे सिलसिलाय् थौं जिं छम्ह मय्जुया म्हसीका बीत्यना। वय्कः खः मोतीलानी ताम्राकार। मोतीलानी सिरपाः स्वनादीगुलिं नांजाःम्ह वय्कःया म्हसीका, बचाहाकःगु म्हसीका थुकथं दु। मय्जु मोतीलानी अबुजु बुद्धरत्न स्थापित व मां पुतली स्थापितया म्ह्याय्मचा खः। वय्कःया जन्म विक्रम सम्वत 1976, अर्थात् नेपाल सम्वत 1049य् जूगु खः। वय्कःया निम्ह दाजु, निम्ह किजा, तता छम्ह व केहेँ छम्ह यानाः न्हय्म्ह तःकेहेँपिं मध्ये वय्कः प्यम्हम्ह खः। अले वय्कःया स्वभाव धाःसा गथे धाःसा मचांनिसें यक्व आखः ब्वनाः सःस्यू जुइ धयागु इच्छा दुम्ह जुयाच्वन का। अले अथे व हिसाबं उ ईया चलन कथं धायेमाली मखं त्वाःया कन्या पाठशालाय् 5 दँ तक आखः ब्वनादिल। तर व 5 दँ तक वय्कः आखः ब्वनादीगु पूमवंनि खनी, छाय्धाःसा उथाय् विक्रम सम्वत 1990 सालय् तःभ्वखा ब्वःगु जुल। 90 सालय् भ्वखा धाल कि ला झी सकसियां स्यू हे घटना खः। अले व तःभ्वखा लिपा बेला न्यालाः ला आखः ब्वनेगु त्वःया फिनावन। मतलब थःथःगु जीवनके गथे यानाः छु याये धइगु जूबलय् व आखः ब्वनेगु तन्ता त्वःफित का। अले अथे त्वःफ्यूबलय् हानं नं ब्वंकेगु धइगु मां अबुपिसं मतिइ मतल जुइमाः, छाय्धाःसा उ ई तक ला झीथाय् नेपालय् मिसापिसं आखः ब्वने मज्यू धइगु हे धारणा खः। आः थ्व 90 सालया घटना धायेबलय् झीसं अप्वः यानाः 2003-4 पाखे स्कुल खोले जुयाः, अप्वः स्कुल खोले जुयाः ब्वनेगु चलन सुरु जूगु झीसं स्यू। अले अय्जूगुलिं ब्वने मखन का वय्कः। तर चाहिँ ब्वनेगु साप हे इच्छा दुम्ह जुयाच्वन। उकिं थः ब्वने मखंसां वय्कलं थः मस्तय्त, थः छय्छुइपिन्त ब्वनेगुलिइ प्रेरणा बियाच्वनादीम्ह जुयाच्वन का। अले आखः ब्वनेगु त्वःफित, अनंलि वय्कःया 1998 सालय् विवाह हे जुल। महाबौया रत्नमान ताम्राकार नाप वय्कःया ब्याहा जुल। आः ब्याहा जुइधुनेगु, उगु ईया चलन अनुसार मला सामाजिक मान्यता कथं चाहिँ पिहां वनेगु मजुल, छेँय् तुं हे वय्कः जुल, घर गृहस्थी हे तक्यन धायेमाल। अले उ इलय् अय्सां नं छुं छुं भतिचा चेतनशील मिसापिं धायेमाल। उखेथुखे बिहारय् वनेगु, अथे गनं बाखं बिखं कनेथाय् वनेगु, अयागु दु का। अले अथे तुं वय्‌कलं दयाबिन सिंह कसाःया किजाभौ हेरमाया कसाः नाप पासा जुल। अले वय्‌कः हेरमाया कसाः जुं चाहिँ नि वय्‌कःत नं नाप नापं ब्वनायंकेगु जुयाच्वन का। अले भद्र गुरुजुं बाखं कना बियागुथाय्, अले उखें थुखें बिहारय् नं नाप नापं यंकेगु जुयाच्वन। हिरामायाया संगतं अले व मोतीलानीजुया नं सामाजिक सेवापाखे, दान धर्म यायेपाखे मन क्वसाः वन। अले अथे वया सिलसिलाय् चाहिँ नि उखेथुखे बिहारय् झायेगु जुल। थीथी बौद्ध संघ संस्थाय् नं धार्मिक स्थल जुल, भ्रमण मतलब वनेगु, देके वनेगु, न्हापा ला देके वनेगु यक्व चलन दु। देके वनेगु नाप नापं अले अन गनं माल धाःसा बौद्ध संघ संस्था, धार्मिक स्थलय् चाहिँ नि आर्थिक ग्वाहालि नं यायेगु जुल। थ्व हे सिलसिलाय् वय्‌कलं स्वयम्भूया क्वय् किन्दोबाः, न्हापा पुलांगु किन्दोबालय् बियानाच्वंपिं अनागारिकपिन्त दैनिक जीवन लागि यक्व दान प्रदान यानादीगु जुयाच्वन। छाय्‌धाःसा व ई तक धइगु थौंकन्हय् थें भन्ते गुरुमांपिन्त उलि भोजन सःतेगु, दान प्रदान यायेगु चलन मरुनि। अले उबलय् तक यक्व बिहार नं मरुनि। अले विशेष यानाः मिसापिं अप्वः मुनेगु थाय्, अप्वः झाइगु थाय् धइगु चाहिँ नि किन्दोबालय् खः, छाय्‌धाःसा अन अनागारिका गुरुमांपिं च्वना बिज्यानाच्वंगु खः। मुख्यतः धर्मचारी गुरुमां मेन प्रमुख जुल। वय्‌कलं चाहिँ नि सकसिनं थुइक धर्म उपदेश याये सःम्ह जूलिं अन आपालं मिसापिं वनेगु जुल का। अले चाहिँ मिसापिन्त उ इलय् मिसापिन्त उखेथुखे वने मछिंपिन्त मिस्तय् जक, मिस्तय् बिहारय् वनेबलय् भचा अःपु जुल। अय्‌जूगुलिं वय्‌कः अन वनेगु बानी जुल। अले अन च्वना बिज्यानाच्वंपिं अनागारिकापिन्त छुं दान सहयोगया हिसाबं दान प्रदान नं यानादीगु जुयाच्वन का। अथे तुं सुरि सुरि ख्वलय् जूगु नेपाल भाषा मिसा खलः धकाः धाये मिस्तय् जक छगू साहित्यिक नं, मेमेगु ज्याखँया लागि नं छगू संस्था नीस्वंगु खः। नेपाल भाषा मिसा खलः धकाः। उकिया लागि नं वय्‌कलं आर्थिक ग्वाहालि यानादीगु दु। अथे तुं मेमेगु संघ संस्था जुल, अले व धार्मिक स्थल याथाय् स्यंगु भिंकेगु अजाअजागु ज्या नं वय्‌कलं यानादीगु दु। अले वय्‌कःया विशेष योगदान धइगु आः व इलय् मला, व इलय् निसें धायेमाल का। झी चाहिँ न्हू पुस्तां नेवाः भाय् मल्हात, नेवाः भाय् मब्वन धइगु चाहिँ नि सुरु जुइ धुंकल का। आः ला भचा अप्वः हे थ्व खँ ल्हायेगु जुयावल। व ई धइगु चाहिँ नि वय्‌कलं सिरपाः नीस्वंगु धइगु 2052 सालं का। आः अबलय् हे वय्‌कलं छगू चाहिँ दूरदर्शी सोच तयाः धायेमाल। स्कुल, कलेजय् ब्वनाच्वंपिं, मला, इमित नेपाल भाषा कयाः ब्वनाच्वंपिन्त विशेष प्रोत्साहन बीगु लागि इमिसं यक्व ब्वनेमाः, बांलाक ब्वनेमाः धइगु हिसाबं स्कुल कलेजय् चाहिँ नि दकलय् अप्वः ल्याः हःम्हसित नेपाल भाषा सिरपाः बीगु चाहिँ नि चलन हयाः सिरपाःया दान नीस्वनादीगु का। अले वय्‌कलं चाहिँ नि सिरपाः बी यानातःगु चाहिँ पुचः अथवा क्याटेगोरी धायेबलय् एसएलसी, आइए, बीए व एमए तगिमय् दकलय् अप्वः ल्याः हयाः छकलं पास जूपिं विद्यार्थीपिन्त 5000 दां व दसिपौ दँय्‌दसं लःल्हायेगु कथं अक्षय कोष नीस्वनादीगु का। अक्षय कोषय् सुरुइ वय्‌कलं 1,50,000 व 25 तका दां अक्षय कोषया लागि लःल्हानादीगु खः। थ्व चाहिँ 2052 सालय् पुस 21 गते प्राध्यापक डाक्टर सुन्दर कृष्ण जोशीया नायःसुइ गुम्ह दुजः दुगु मोतीलानी सिरपाः समिति धकाः हे नीस्वनाः थ्व समितिपाखें सिरपाः बीगु ज्या न्ह्याकेगु याःगु खः। अले थ्व सिरपाः नं आः नं न्ह्यानाच्वंगु दु। अले वय्‌कः सिरपाः नीस्वसांनिसें दँय्‌दसं बिया वयाच्वंच्वं 2056 सालय् मोतीलानी ताम्राकारजु दिवंगत जुयादिल। अथे नं वय्‌कः मदये धुंकूसां नं वय्‌कःया काय्‌म्ह्याय्‌पिन्सं थुगु सिरपाःयात निरन्तरता बीगु रूपं लिपा हानं दां थपय् थपय् यायां थ्व चाहिँ थ्व ज्याझ्वः न्ह्याका हे तुं च्वंगु जुल। अले वयां आः लिपांगु इलय् वयाः पीएचडी याःपिन्त नं दसिप्यंगू बियाः हनेगु व्यवस्था यानाच्वनादीगु दु। न्हापा एमए तकया जुल, आः चाहिँ नि पीएचडी याःपिं नं दयावःगुलिं पीएचडीपिन्त नं थुगु सिरपाः नं हनेगु यानाच्वनादीगु दु। आः थुगु वय्‌कःपिनिगु छगू परिवारया पाखें झीसं थुइका कायेमाःगु धइगु नेपाल भाषा थकायेत, मला, छम्ह उदाय् जातिम्ह, छम्ह नं मय्‌जु। थुगु किसिमं लिपाया थ्यंक बिचाः यानाः झीत लँ क्यना थकूगु दु। आः वयाः ला थ्व झन मदय्‌क मगाः थें च्वनावल, छाय्‌धाःसा थौंकन्हय् ला झन मेमेगु भाषाय् अप्वः आकर्षित जुजुं वनाच्वंगु इलय् नेपाल भाषायात भतिचा कम प्राथमिकताय् लाकेगु मस्तय्‌गु स्वभाव जुल। अथे नं हालसालय् ला महानगरपालिकां हे नेपाल भाषा ब्वनेगु व्यवस्था यानाः कोर्स बुक तकं तयार याःगुलिं थ्व नं झीगु लागि छगू बांलाःगु हे व्यवस्था चूलाः वःगु दु। थुकथं झी सकलें जानाः झीगु भाषायात नं म्वाके। झी उदाय्‌पिं नं थीथी क्षेत्रय् थुकथं न्ह्याः वनाच्वंगु दु धइगु छगू नं दसु न्ह्यब्वयेत जिं थौं मोतीलानी ताम्राकारजुया म्हसीका न्ह्यब्वयागु जुल। भवतु सब्ब मंगलम्। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सहकर्मी मय्‌जु लोचन तारा तुलाधरजुयात। वय्‌कलं झी सकसितं थौंया उदाय् व्यक्तित्वया बारे कनादिल। अथे यानाः छिकपिन्त नं सुयां नं व्यक्तित्व कने मन दुसा झीत सुचं बियादीत इनाप यासें आः हाकनं छकः बचाहाकःगु दिपापाखे वने, दिपा धुंकाः थौंया उदाय् बुखँ न्यने। गनं छितः न्हाय्‌पंया समस्या ला मदु ला? न्यनेगु क्षमता म्हो जुयाच्वंगु खः ला? यदि खःसा थौं हे जाँच यानादिसँ। न्हाय्‌पंया ल्वय्‌या लक्षणत न्हाय्‌पनं म्हो ताइगु, न्हाय्‌पं हालीगु, न्हाय्‌पनं पीप वइगु, नवइगु, न्हाय्‌पं स्याइगु, इकुसे च्वनीगु। न्हाय् न्हाय्‌पं गःपः ल्वय्‌या वरिष्ठ विशेषज्ञ डाक्टर झीके दु। निशुल्क परामर्शया निंतिं हरेक बिहिबार न्हिनसिया 4 ता इलय् ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. उफ, थ्व स्याः व स्याः हे मदुगु। वय् ला धाइगु, थथे यानाच्वना मजिल। झासँ छकः फुल बडी चेकअप याः वनेनु। गन क्यं वनेगु धकाः, ठीक हे धकाः मस्यू ला? मखु धयां, जमलय् दुगु सुविधा सम्पन्नगु ग्रान्डी सिटी हस्पिटलय् दंक बांलाक फुल बडी चेकअप यानाच्वंगु दु। हजुर, शनिबारया विशेष प्याकेज, 5560 वंगु बेसिक प्याकेज आः 2500 जक। नाप 13440 वंगु बोन मिनरल, सिटी स्क्यान नाप दुगु स्पेशल प्याकेज आः 5000 जक। मौकाया फाइदा कयादिसँ। फुल बडी चेकअप थथे यानादिसँ। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, काठमाडौँ। Telephone number 4163500, 4163700। Admission open for playgroup at Modern Newa English School, Darbar Marg, Kathmandu. Phone number 4249350, 4249350. मांभाय्‌या संरक्षण, शिक्षा स्तरीयता, थ्व हे खः जिमिगु स्कुलया विशेषता। Modern Newa English School, Darbar Marg, Kathmandu. Phone number 4249350. A multilingual school dedicated to quality education through mother tongue. Join us. नेपाः देय्‌लय् फेशन डिजाइनिंग कोर्स 4 दँया ब्याचलर डिग्री तक आखः ब्वनाः डिग्री हासिल यायेत 40 दँ अनुभव दुगु नेपाः देय्‌या छगू हे जक नमुना कलेज अफ फेशन टेक्नोलोजीयात लुमंकादिसँ। सम्पर्क ज्ञानी शोभा तुलाधर एवं नमुना परिवार। फोन ल्याः 4377201, 4377201। थ्व चिचाहाकःगु दिपा धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त ज्याझ्वलय् लसकुस यासें आः धाःसा झी ज्याझ्वःया मेगु ब्वपाखे वने। थौंया मेगु ब्व खः उदाय् बुखँ। उदाय् बुखँया बारे धायेगु खःसा उदाय् बुखँ धइगु उदाय्‌त दुने जुयाच्वंगु गतिविधिया बारे धायेगु खः। उदाय्‌त दुने नं विभिन्न पुचलय् छु छु ज्याखँत जुयाच्वंगु दु, अले व पुचःत गथे यानाः न्ह्यःने वनाच्वंगु दु धकाः झी उदाय् बुखँपाखें सकसित कनेगु खः। झासँ झी सहकर्मी मय्जु प्रेम हिरा तुलाधरजुपाखें थौंया उदाय् बुखँ न्यने। सकसितं ज्वजलपा। आः न्यनादिसँ उदाय् समाजया सुचं व बुखँ। उदाय् समाजया सुचं, उदाय् समाजया बुलेटिन कयादिसँ व तःजिगु सिरपाः त्याकादिसँ। उदाय् समाजया सकल दुजःपिन्सं समाजं पिथंगु न्हूगु बुलेटिन कयादीत इनाप यानाच्वना। याकनं यानादिसँ। बुलेटिनया प्रति सीमित जक दुगुलिं फुक्क मुंकाः सिधये न्ह्यः हे याकनं थःगु प्रति कयादीत इनाप यानाच्वना। छिं थःगु बुलेटिन थःथःगु खलः पुचः, उदाय् समाजया ज्याकुथि वा उदाय् समाजया कार्य समिति दुजःपिंपाखें कयादी फइ। बुलेटिनय् दुथ्याकातःगु प्रतिक्रिया फारम, फिडब्याक फर्म जाय्‌काः लःल्हाइपिं दुजःपिन्त भाग्यशाली चिट्ठा, लक्की ड्रस ब्वति काय्‌केगु जुइ। तःजिगु सिरपाःत थुकथं दु। फिलिप्स इन्डक्सन स्टोभ, कुसा, टाटाया थीथी ज्वलं, चकलेट बक्स, हर्बल चिया, ह्यान्ड वास नापं मेमेगु यक्व तःजिगु सिरपाःत। छिं जाय्‌कादीगु फारम वइगु वैशाख महिनाया दुने लःल्हानादीत इनाप यानाच्वना। थ्व फारम छिं सामाजिक सञ्जाल भाइबर वा व्हाट्सएप पाखें नं छ्वयाहयादी फइ। उकिया निंतिं थः हे उपस्थित जुइमाःगु आवश्यकता मरु, तर बुलेटिनया हार्ड कपी धाःसा च्वय् न्ह्यथनातःगु थाय्‌पाखें हे कयादी फइ। भाग्यशाली चिट्ठा 2082 साल जेठ 15 खुन्हु लिकायेगु जुइ। 2083 साल जेठ 15 खुन्हु लिकायेगु जुइ। सकल दुजःपिन्त थुगु ज्याझ्वलय् ब्वति कायेत इनाप यानाच्वना। उदाय् समाज असं येँ। कर्णदीप 2 नम्बर चिताया व्यवस्थापन। उदाय् समाजं मिति 2082 साल चैत 4 गते बुधबार खुन्हु येँ महानगरपालिका 15 वडा कार्यालयस पेश याःगु निवेदनया आधारय् वडा कार्यालययागु पौ उगु संरचना व्यवस्थापन व सञ्चालन यायेत माःगु अनुमति प्राप्त जूगु दु। नापं थुगु व्यवस्थापन कथं दाह संस्कारया लागि माःगु सिँया आपूर्ति नेपाल वन निगमपाखें सहुलियत दरय् व्यवस्था जूगु दु। संरचना सञ्चालनया लागि माःगु प्राविधिक जनशक्तिया व्यवस्था नं जुइ धुंकूगु दु। गुथ्यारपिन्सं थःगुपाखें दाह संस्कार सम्बन्धी छुं नं कथं प्राविधिक ज्या गथेकि पुसा थकायेगु, क्वकायेगु, सिँ तयेगु, च्याकेगु, दाह संस्कार क्वमचाःतले छुं याये माली मखुगु व्यवस्था जूगु दु। दाह संस्कार खर्च प्रति दाह संस्कार तका 7500 निर्धारण जूगु दु। सेवा शुल्क पुलेत अनलाइन क्यूआर कोडया व्यवस्था नं जूगु दु। थ्व दक्वं व्यवस्थाया आधारय् सकल सी गुथिपिन्त चिता नम्बर 2 छ्यलेगु ज्याय् अःपुइगु व सुविधा जुइगु, अले थुकी छुं अन्यल वा अलमल मजुइगु आशा समाजं याःगु दु। सकसितं ज्वजलपा। आः न्यनादिसँ उदाय् बुखँ। एसईई ताःलाःपिं उदाय् ब्वंमिपिन्त हन। उदाय् समाजपाखें उदाय् ब्वंमिपिन्त दँय्‌दसं हौसला बीगु निंतिं एसईई परीक्षा ताःलाकादीपिं ब्वंमिपिन्त हनेज्या याना वइच्वंगु दु। थुकथं हौसला बीगु कथं उदाय् समाजपाखें उदाय् ब्वंमिपिनिगु निंतिं 2082 सालया एसईई परीक्षाया हना ज्याझ्वः थुगु दँ नेपाल संवत् 1146 दँ तछलाथ्व त्रयोदशी 2083 साल असार 13 गते शनिबार कसाःख्यः दल्लु आवासय् झःझः धाय्‌क याःगु दु। उदाय् समाजया नायः डाक्टर रूपज्योति कसाःजुया सभापतित्वय् न्ह्याःगु थुगु ज्याझ्वलय् एसईई हना ज्याझ्वःया कजि प्रबोध मान सिंह बनियाजुं लसकुस न्वचु बियादीगु खः। थुगु ज्याझ्वलय् उदाय् समाजया न्वकू डाक्टर सुमन कमल तुलाधरजुं ब्वंमिपिन्त तिबः जूवनी कथंया शिक्षाया खँयात विशेष बः बियाः मोटिभेसन यानादीगु खः। वय्‌कलं थःगु खँ कनीगु झ्वलय् ताःहाकय्‌क जुइक चित्र तकं क्यनाः कनीगु यानादीगु खः। थुकथं हे उगु ज्याझ्वलय् उदाय् समाजया मू छ्याञ्जे रजनी ताम्राकारजुं उदाय् समाजं न्ह्याका वइच्वंगु ज्याखँ व ज्याझ्वःया बारे बचाधंगु जानकारी बियादीगु खः। उगु हनाज्याझ्वलय् उदाय् युवा पुचःया नायः ऋद्धि तुलाधरजुं नं युवापिनिगु विषययात कःघानाः थःगु खँ तयादीगु खः। उगु हनाज्याझ्वलय् 34 म्ह उदाय् ब्वंपिन्त हनाबना तयाः उदाय् समाजया न्वकू डाक्टर सुमन कमल तुलाधरजुं हनापौ लःल्हानाः हनेज्या यानादीगु खः। राज्ञा कसाः सहित जानाः मंकाः रूपं न्ह्याकूगु उगु ज्याझ्वःया हे झ्वलय् सामूहिक ज्याया महत्वयात कःघानाः छगू क्वातुगु कासा नं म्हितकेगु ज्या याःगु खः। उदाय् ब्वंपिन्सं नेपाल भाषाया खँग्वःत गुलितक बांलाक थू धकाः चेक यायेगु कथंया छगू चिट्ठाकथं नेपाल भाषा खँग्वः कुपन बियाः उकिया नेपाली अर्थ न्यनेगु ज्या नं ब्वंपिन्त याःगु खः। ज्याझ्वःया अन्त्यय् समाजया न्वकू डाक्टर सुमन कमल तुलाधरजुं थःगु नुगः खँ तयाः थीथी ज्याझ्वः ताःलाकेत थीथी थासं तिबः बियादीपिन्त सुभाय् बियादीगु खः। उगु ज्याझ्वलय् उदाय् समाजया पुलांम्ह मू छ्याञ्जे स्वयम्भूरत्न तुलाधर व शर्मिला बन्यापिसं उदाय् ब्वंमिपिन्सं एसईई ताःलाकादीगुया कदर स्वरूप छगू छगू उपहार नं देछानादीगु खः। थुगु ज्याझ्वः न्ह्याकेया निंतिं उदाय् समाजया मू दुजः प्रमोद मानसिंह बन्याया कजिसुइ एसईई हना ज्याझ्वः उपसमिति छगू नं नीस्वनाः थुकथंया ज्या न्ह्याकेगु याःगु खः। उकी दुजःया रूपय् अमूल्य राज सिन्दुराकार, गौरी शोभा सिन्दुराकार, ज्ञानेन्द्र रत्न तुलाधर, ज्ञान राजा शिखराकार, डाक्टर ज्ञानेन्द्र रत्न तुलाधरपिं च्वनाः ज्या न्ह्याकादीगु खः। थुगु हना ज्याझ्वलय् उदाय् समाजया दुजः एवं ज्याझ्वःया कजि प्रमोद मानसिंह बनियां ब्वंमिपिन्त क्वखाय्काः न्यय्कादीगु खःसा मू छ्याञ्जे रजनी ताम्राकारजुं सिन्हः तिकादीगु खः। थुगु ज्याझ्वलय् उदाय् समाजया सल्लाहकारपिं, ब्वंमिपिनि अभिभावकपिनिगु नं क्वातुक उपस्थित दुगु खः। किलागलय् न्यत तुलाधरया गुँला बाजं न्ह्यब्वल। येँ महानगरपालिका 18 वडाया ग्वसालय् थीथी सांस्कृतिक ब्वज्या यायेगु झ्वलय् न्यत तुलाधर गुँला बाजं उपसमितिपाखें गुँला बाजं नं न्ह्यब्वयेगु ज्या नेपाल संवत् 1146 दँ तछलाथ्व त्रयोदशी 2083 साल असार 13 गते शनिबार खुन्हु किलागलय् याःगु दु। थुकथं गुँला बाजं न्ह्यब्वयेगु झ्वलय् बाँसुरी पुयाः न्ह्यब्वःगु खः। गुँला बाजं थानाः न्ह्यब्वयेगु झ्वलय् दकलय् न्हापां मू द्यः ल्हाःगु खःसा अनं लिपा द्यःयात सिनाय् स्वां बोलया म्येया धुनय् बाजं थाःगु खः। उगु ज्याझ्वलय् ऋद्धि तुलाधरजुं सितार थानाः न्यंकेगु ज्या नं जूगु खः। थुगु ज्याझ्वलय् न्यत तुलाधरया जःदुजःपिन्सं नं अवलोकन यानाः उगु ज्याझ्वःयात तिबः बीगु ज्या याःगु खः। नेपाःया कला, संस्कृति, सम्पदायात तिबः बियाः न्हू पिढीपिन्त उत्साह यानाः वनाच्वनेमाः धइगु धकाः नं थुकथंया ज्याझ्वःया ग्वसाः ग्वया वइच्वंगु दुसा उकी युवा पुस्तापिन्सं सक्रियता क्यनाः थःगु सम्पदाया संरक्षण यानाच्वनेमाः धइगु भावनायात आत्मसात यानाः ब्वति कायेगु ज्या नं जुयाच्वंगु दु। गुथियारपिन्त नेपाल भाषा प्रशिक्षण। असं, झ्वाःबाः व यर्खाबाहाया तुलाधरपिनिगु श्री देउख्यः गुथिपाखें नेपाल भाषाया प्रशिक्षण ज्याझ्वः 2083 साल असार 14 गते आइतबार गुथिया छेँय् जूगु दु। उगु ज्याझ्वलय् सह प्राध्यापक मय्जु प्रेमहिरा तुलाधरजुं प्रशिक्षण बियादीगु खः। झीगु भाय् म्वाका तयेत नेवाः समुदाय दुनेया थीथी गुथिपाखें थज्याःगु ज्याझ्वः यानाच्वनेमाःगु सः पिदंगु दु। नेवाः जुयाः नं नेवाःतय्सं हे बांलाक नेपाल भाषा ब्वने व च्वये मसःगु अवस्थायात ध्यानय् तयाः थुकथंया ज्याझ्वः न्ह्याकेगु याःगु खः। थः नेवाः जुयाः नेवाःया गर्व स्थापित याना तयेत नेपाल भाषा बांलाक ब्वने व च्वये सय्केमाःगु अत्यावश्यक खँयात ध्यानय् तयाः आःयात 20 म्ह ब्वमिपिन्सं थुगु प्रशिक्षणय् ब्वति काःगु खः। ब्वमिपिनिगु मागयात ध्यानय् तयाः आवश्यकता अनुसार प्रशिक्षणया दिं तब्या याना यंकेगु ग्वसाः दुगु नं खँ धाःगु दु। नेवाः सांस्कृतिक ज्ञानकोशया अनलाइन संस्करणया पितब्वज्या। नेवाःतय्गु ज्ञानया धुकू कथं कयातःगु नेवाः सांस्कृतिक ज्ञानकोशया अनलाइन संस्करणया पितब्वज्या नेपाल संवत् 1146 दँ तछलाथ्व चतुर्दशी 2083 साल असार 14 गते आइतबाः जूगु दु। नेपाल भाषा एकेडेमी पिथंगु ज्ञानकोशया अनलाइन संस्करण येँ महानगरपालिकाया कार्यवाहक प्रमुख सुनिता डंगोलजुं छगू ज्याझ्वःया दथुइ पितब्वज्या यानादीगु खः। नेवाः ज्ञानकोशया न्यागुलिं सफू कथं पिहां वःगु ब्वयात अनलाइनय् दुथ्याकेगु ज्या जूगु खः। अनलाइनय् नेवाः भाय् लगायत हलिं न्यंकया 167गु भासं ब्वने फइगु खँ धाःगु दु। अथे हे डिजिटाइजेसन जुयाच्वंगु च्वसु ब्वनेगु जक मखु, ब्वने माःसा न्यने नं फइगु जूगु दु। अनलाइनय् देवनागरीया नापं रञ्जना व नेपाल लिपिं नं लिपिं हीकाः ब्वने ज्यूगु व्यवस्था यानातःगु दु। थ्व नापं च्वसु चिहाकय्क ब्वने माःसा संक्षेपीकरण याये ज्यूगु एआई प्रविधि नं अनलाइनय् दुथ्याकातःगु दु। उगु ज्याझ्वलय् ज्ञानकोशया अनलाइन नाप मोबाइल भर्सनया नं पितब्वज्या जूगु दु। आःयात एन्ड्रोइडय् जक डाउनलोड यानाः स्वये फइगु जूसां छवाः लिपा आइओएसय् नं उपलब्ध जुइगु खँ ग्वसाः खलकं धाःगु दु। उगु ज्याझ्वलय् मू पाहां येँ महानगरपालिकाया कार्यवाहक प्रमुख सुनिता डंगोलजुं थःगु नुगः खँ तयादिसें नेवाः संस्कृतिया ख्यलय् थ्व छगू तःधंगु महत्त्वपूर्ण ज्या जूगु खँ धयादिसें वय्कलं अनलाइनय् नेवाः ख्यःया विषयवस्तुत मेमेगु भाय् व लिपिपाखें ब्वने दइगु धइगु तसकं उपलब्धिपूर्ण ज्या जूगु बिचाः तयादीगु खः। थुकथं हे उगु ज्याझ्वलय् अनलाइन नेवाः ज्ञानकोश योजनाया प्राविधिक कजि नापं एकेडेमीया प्राज्ञ परिषदया दुजः डाक्टर एलेन बैलोचन तुलाधरजुं डिजिटल संस्करणय् दुथ्याःगु विषयवस्तुया बारे कनादीगु खः। वय्कः तुलाधरजुं अनलाइनय् ज्ञानकोशया न्यागुलिं सफू दुथ्याःगु विषयत डिजिटाइजेसन यायेगु ज्या जक जूगु मखुसें मेमेगु प्राविधिक विधियात नं दुथ्याकेगु ज्या जूगु खँ कनादीगु खः। थःगु नुगः खँ तसें वय्कलं डिजिटाइजेसन यायेगु ज्या नापनापं भाय् हिलेगु ट्रान्सलेसन इन्जिन व आखःयात ब्वने फइगु टेक्स्ट टु स्पिच प्रविधि नं थःपिन्सं हे विकास यानाः थुकी दुथ्याकागु खँ न्ह्यथनादीगु खः। नेपाल भाषा एकेडेमीया चान्सलर नापं ज्ञानकोशया परिकल्पनाकार मल्ल के सुन्दरजुं ज्ञानकोशयात डिजिटाइजेसन यायेत डाक्टर एलेन बैलोचन तुलाधरजुं तसकं तःधंगु योगदान बियादीगु खँ उलादीगु दुसा थुकथं हे वय्कलं ज्ञानकोशया परिकल्पना यानागु दिं लुमंकुसे थुकियात आर्थिक रूपं ग्वाहालि याःगु येँ महानगरपालिकाया कुतःयात नं च्वछायादीगु खः। एकेडेमीया भाइस चान्सलर डाक्टर पुष्पराज राजकर्णिकारजुं लसकुस यानादीगु उगु ज्याझ्वलय् दांभरि भाजु वीर प्रसाद भन्सारीजुं सुभाय् देछानादीगु खः। ज्ञानकोशया अनलाइन परियोजना येँ महानगरपालिकाया आर्थिक ग्वाहालिं जूगु खः। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सहकर्मी मय्जु प्रेमहिरा तुलाधरजुयात। वय्कलं झी सकसित थौंया उदाय् बुखँ कनादीगुलिं नाप नापं उदाय् बुखँ पुचःयात नं सुभाय् देछानाच्वना। वय्कःपिन्सं थ्व वाःयागु बुखँ मुनाः ग्वाहालि यानादीगुलिं अथे हे थ्व बुखँ च्वयाः ग्वाहालि यानादीम्ह भाजु सुगतरत्न सिन्दुराकारजुयात नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। नाप नापं छिकपिन्त नं यक्व यक्व सुभाय् दु, झीगु थ्व ज्याझ्वः उदाय् सः न्यनादीगुलिं। अथे हे छिकपिन्त झीगु ज्याझ्वः गथे ताल नापं सल्लाह सुझाव छुं बी मन दुसा क्वय् कमेन्ट बक्सय् कमेन्ट यानादीत या झीत डाइरेक्ट म्यासेज यानादीत इनाप यासें झीगु थ्व अफिसियल युट्युब च्यानल व फेसबुक पेज लाइक, शेयर व सब्स्क्राइब यानादिल धकाः भलसा कासें थौंया जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापित थ्व न्ह्यइपुसेंगु बांलाःगु गबलें ब्याहा दइ धाःगु म्ये न्यंकाः थौंयात बाय्, सुभाय्। गबलें जिमि मांयात हय्‌काः व मिसा गबलें ब्याहा दइ, वया नाप गबलें वने दइ। गबलें जिमि मांयात हय्‌काः व मिसा गबलें ब्याहा दइ, वया नाप गबलें वने दइ। तया वइत न्ह्यः वय्के मफुत। नुगः दुने तया वइत न्ह्यः वय्के मफुत। अय्‌नं व हे लुमना वल, नुगः मानय् मजुल। अय्‌नं व हे लुमना वल, नुगः मानय् मजुल। मतिनायाके वये स्वां हुइका च्वन मुसु मुसु न्हिला रे। गबले जिमि मांयात हय्‌का व मिसा गबले ब्याहा याये दइ। वया नाप गबले वने दइ। ज्या याःसा धंगः मदु, ख्याः यानाच्वनीम्ह। ज्या याःसा धंगः मदु, ख्याः यानाच्वनीम्ह। ख्याः यायां प्याखं लुलु नुगः जिगु त्याकीम्ह। ख्याः यायां प्याखं लुलु नुगः जिगु त्याकीम्ह। छन्त हे जिं ला यय्‌के धुन, स्व गथे याना धायेगु रे। गबले जिमि मांयात हय्‌का व मिसा गबले ब्याहा याये दइ। वया नाप गबले वने दइ। छिमि मांया न्ह्यःने वनाः छुं हे धाये मफुत रे। छिमि मांया न्ह्यःने वनाः छुं हे धाये मफुत रे। जिमि मांयात हय्‌काः छन्त काः वये त्यल रे। जिमि मांयात हय्‌काः छन्त काः वये त्यल रे। ज्यू जक धा रे जिमि आमा मय्‌जु छ नाप वने रे। गबले जिमि मांयात